नमस्कार दर्शक मित्रों, सिटी न्यूज में आप सौनु स्वागत छे। समाचारों की शुरुआत करता पहला एक नजर आज ना मुख्य समाचारों पर। गोयमा गामे पावर प्रोजेक्ट वाली जगह माथी नरकंकाल मळी आवता चकचार। पोलिस विभागे 5 सप्टेम्बर 2022 थी शिक्षक दिवस थी स्पर्श की पाठशाला शुरू करी। उदवाड़ा रेलवे फाटक पास केमिकल भरेल टैंकर में वहली सवारे आग लगता दौड़धाम। दादरा नगर हवेली पुलिस से सोना चांदी की दुकान में चोरी करना त्रण आरोपियों ने करी धरपकड़। हवे समाचार विगतवार जोईए। पाड़ीना गोयमा गामे मैना फार्मनी बाजुमा नॉर्थ लखमीपुर ट्रांसमिशन कंपनी पावर प्रोजेक्टनी खेतरवाड़ी जग्यामा नहेरनी बाजुमा कचरो सळगाव्या बाद महिलाओ लाकड़ा विनवा गई हती, ज्यां एक हाड पिंजर मळी आवता चकचार मची गई छे। जो के ते कोणु छे अने अहीं केवी रीते आव्युं छे ते अंगे अनेक सवालो उठी रह्या छे। मैना फार्मनी बाजुमा नॉर्थ लखमीपुर ट्रांसमिशन कंपनी द्वारा ज्यां पावर प्रोजेक्ट शुरू करवामां आवनार छे ते नजीकमां केटलीक महिलाओ नहેરની નજીકમાં કચરો સળગાવી દીધા બાદ લાકડા એકત્રિત કરવા ગઈ હતી। જો કે તે જ સમયે ત્યાં મૃતક વ્યક્તિનું કોઈવાય ગયેલ માત્ર હાડપિંજર મળી આવતા પોલીસ દોડતી થઈ ગઈ હતી। સ્થળ ઉપરથી મળતી વિગતો મુજબ મળેલ હાડપિંજર કોઈ પુરુષનું હોવાનું હાલ અનુમાન લગાવાઈ રહ્યું છે, કારણ કે સ્થળ ઉપરથી જીન્સનું પેન્ટ અને ગળામાં પહેરેલ ચેઇન અને ગણેશજીનું લોકેટ મળી આવ્યું હતું। નોંધનીય છે કે ચોમાસા દરમિયાન અહીં પુષ્કળ પ્રમાણમાં ઘાસ છેક કમર સુધીની ઊંચાઈ સુધી ઉગી નીકળતું હોય છે, એ તરફ વધુ કોઈ વ્યક્તિ જતા નથી। વળી એ જ સમયે કોણી તેની હત્યા કરી ફેંકી ગયું છે કે કોઈ કારણસર તેને આત્મહત્યા કરી જેવા અનેક સવાલો અહીં ઉઠી રહ્યા છે। પોલીસ સ્થળ ઉપર પહોંચી ત્યારે સ્થાનિકોએ જણાવ્યું હતું કે જ્યાં હાડપિંજર મળ્યું છે તે સ્થળે ઘાસ હોવાથી જલ્દીથી કોઈ જતું નથી, એટલે કચરો સાફ કરવા તેમાં આગ લગાવવામાં આવે છે। તેમ દર વર્ષની જેમ આ વર્ષે પણ કચરો સળગાવી દેવામાં આવ્યું હતું અને મહિલાઓ સ્થળ ઉપર પહોંચી હતી ત્યારે સળગી અડધી સળગેલી હાલતમાં ધડનો ભાગ મળી આવ્યો હતો, જેને જોતા મહિલાઓ ડરી ગઈ હતી અને સરપંચ ત્યારબાદ પોલીસને જાણકારી આપવામાં આવી હતી, જે બાદ પીએસઆઈ રોહિત પીદોડિયા ઘટનાસ્થળે પહોંચ્યા હતા। જો કે યુવક કોણ છે, તેનું મોત કઈ રીતે થયું છે, એ સમગ્ર બાબતે અનેક સવાલો ઉઠી રહ્યા છે। ત્યારે હવે પોલીસ કઈ દિશામાં તપાસ કરી સમગ્ર બાબતથી કોડકું ઉકેલ છે તે જોવું રહ્યું। હું બ્રિજેશભાઈ નટવાલાલ પટેલ ગોવીમાં વલસાડ બાળ કલ્યાણ સમિતિમાં છું। અહીંયા ગોવીમાં ધામણ ફળિયાના અમારા આગેવાનોએ અમને આજે લગભગ બપોરે 11:30-12 વાગ્યાના સમયે જાણ કરી કે અહીંયા ધામણ ફળિયા ખાતે ડીકમ્પોઝ થયેલું કોઈ કંકાલ મળી આવેલું છે। તપાસ કરતાં જાણવા મળ્યું કે કોઈ પુરુષનું કંકાલ છે અને ત્યારબાદ અમે પારડી પોલીસ સ્ટેશનના પીઆઈ મયુરભાઈને સંપર્ક કરતા તેઓ ઘટનાસ્થળ પર તરત જ આવ્યા અને એમની ટીમ પણ આવી, આગળનું ફર્ધર ઇન્વેસ્ટિગેશન ડૉક્ટરોની ટીમ અને એમણે આવીને કર્યું છે। અને આ જમીન નોર્થ લખીમપુર ટ્રાન્સમિશન કંપની કરીને કોઈક કંપની છે પાવર પ્રોજેક્ટની, એમની જમીન છે। થોડા સમય પહેલાં જ એમણે કંઈક પ્રોજેક્ટ માટે આ જમીન લીધી હતી અને વિવાદ આ જમીન વિવાદમાં આ જમીન એમ જ પડી છે હાલમાં બંજર, અને એમાં આ જંગલ વિસ્તાર જેવો છે, ઝાડી જેવો વિસ્તાર, એમાંથી આ કંકાલ મળી આવેલું છે। એ અહીંયા સ્થાનિક જે મજૂરી કામ કરતા લોકો છે, એવો કંઈક મજૂરી અર્થે અહીંયાથી ગયા હતા તો એમણે કચરો વધારે દેખાતા ત્યાં કાંટા કચરાને બાળવા માટે બાળવાની પ્રોસેસ કરીને એમાં એમના નજર કંઈક કંકાલ જેવું પડ્યું અને એમણે અમને જાણ કરીને અમે પોલીસ સ્ટેશનમાં જાણ કરી, એમની પાસે કંઈક ગળામાં પહેરેલી કંઈક ચેન છે અને લોકેટ છે, પર્સ પણ મળી આવ્યું છે, પણ કંકાલ ખૂબ જ ખરાબ હાલતમાં છે, એટલે હવે એફએસએલની ટીમ જ એ ડિસાઈડ કરશે કે આગળ કઈ રીતનું કરવું। એ તો કમ્પ્લીટ સમય તો નહીં કહી શકાય, પણ લગભગ 5-6 મહિના ટાઈમ ગયો હશે, કારણ કે વરસાદની આખી સીઝન ગયેલી હોય એવું લાગે છે અને પાણીમાં ડૂબેલું કંકાલ હોય એવું લાગતું હતું। દાદરા અને નગર હવેલી પ્રશાસન અને પોલીસ વિભાગે 5 સપ્ટેમ્બર 2022 દિવસ શિક્ષક દિવસથી સ્પર્શ કી પાઠશાલા શરૂ કરી હતી। ગુડ ટચ એન્ડ બેડ ટચ કાર્યક્રમનું ઉદઘાટન કલેક્ટર ભાનુપ્રભા, એસપી રાજેન્દ્ર મીના, એસડીપીઓ સિદ્ધાર્થ જૈન દ્વારા કરવામાં આવ્યું હતું। આ સંદર્ભમાં મહિલા પીએસઆઈ છાયા ટંડેલના નેતૃત્વમાં એક ટીમ બનાવીને દાદરા નગર હવેલીની તમામ પ્રાથમિક શાળાના વિદ્યાર્થીઓ માટે આ કાર્યક્રમનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું।
गुड टच अने स्पर्श की पाठशाला जागृति कार्यक्रम बेड टच संदर्भे आयोजन करवामां आव्युं हतुं, जेमने दादरा नगर हवेलीनी कुल 105 शाळाओमां धोरण 1 થી 8 ના વિદ્યાર્થીઓને ગુજરાતી અંગ્રેજી અને હિન્દી માધ્યમના શિક્ષણ આપ્યું છે, જેમાં 41,000 થી વધુ વિદ્યાર્થીઓને જાગૃત કરવામાં આવ્યા છે। સમાચારોમાં સમય છે નાનકડા વિરામનો, વિરામ બાદ આપ જોઈ શકશો। ઉદવાડા રેલવે ફાટક પાસે કેમિકલ ભરેલ ટેન્કરમાં વહેલી સવારે આગ લાગતા દોડધામ। દાદરા નગર હવેલી પોલીસે સોના ચાંદીની દુકાનમાં ચોરી કરનાર 3 આરોપીઓની કરી ધરપકડ। તંદુરસ્તી બહોત ચીજો પર ડિપેન્ડ કરતી હૈ, પર ખાને કે મામલે મેં એક સિમ્પલ ફોર્મ્યુલા હૈ, बस यूं समझिए कि प्लस और माइनस का खेल है। देखिए, आटा चावल तेल दूध और नमक खरीदते समय प्लस एफ के निशान को चुनिए। ये फोर्टिफाइड फूड्स हैं जिनसे आपको संपूर्ण पोषण मिलेगा, और खाने में घी तेल नमक और चीनी को कीजिए थोड़ा माइनस। तो प्लस एफ और थोड़ा कम है ना, सिंपल। ईट राइट, स्टे फिट, तभी इंडिया सुपर हिट। ये कुत्ते के पांव भी मम्मी के होंगे? ये तो मैंने किया होगा। जान ले लो मेरी बेडशीट की। हेलो, झाड़ो मत। तो रिवर्स करो। सोने का मूड होता है दिन भर के मूड से बिल्कुल अलग, इसीलिए घर लाइए वेल्सपन का 2-in-1 रिवर्सिबल बेडशीट। वेल्सपन, लाइफ से मांगो मोर। वापी में पहली बार तुषार शोरूम की नई और पहली ब्रांच का शुभारंभ। इस शोरूम में हर तरह के कपड़े जैसे कि हर एक रेंज की साड़ियाँ, कुर्ता सेट्स, तैयार सूट तथा दुपट्टा, टॉप्स और ट्यूनिक्स, स्टोल्स, डिजाइनर 3-पीस, 1-पीस रिजनेबल रेट में उपलब्ध है। हमारा पता, शॉप नंबर 7, ग्राउंड फ्लोर, फॉर्चून स्क्वायर 1, दमन रोड, चला वापी। हमारा मोबाइल नंबर 6357104445। विराम बाद आपनों स्वागत है।
उद्वडा रेलवे फाटक पास केमिकल भरेल टैंकर में वहली सवारे आग लगता दौड़धाम। टैंकर में आग लगता पाड़ी वापी और वलसाड़ की फायर टीम पहुंची थी। आग पर काबू मेळव्यो हतो। टैंकर पाछड़ सुधी आग फैलाता लोकोए बूमाबूम करता टैंकर चालक उतरी गयो हतो। दमन थी सूरत तरफ जतु केमिकल भरेलू टैंकर नंबर GJ12Z4767 पाड़ीना उद्वाड़ा रेलवे फाटक पासे मस्के पहुंचता जेमा कोई कारण सरधुमाड़ाना गोटा निकलता चालक बाहर निकली गयो हतो। परंतु जोजोता टैंकर में आगे मोटू स्वरूप पकड़ी लीधु हतु अने केबिनना भागे आग फैलाई गई हती। आ आग लागता घटनास्थळे एक समय दौड़धामना दृश्य सर्जाई गया था। टैंकर में ज्वलनशील केमिकल भर्यु होवाथी मोटी दुर्घटना सर्जाय तेवो भय हतो। जेथी आ अंगे फायरनी टीम ने जाण करवामां आवता सौ प्रथम पारडी फायर टीम पहुंची हती, साथे वलसाड वापी GIDC वापी नगरपालिका की फायर टीम घटनास्थळे पहुंची हती। आ तमाम टीम नी बे थी अड़ी कलाक नी जहमते आग पर काबू मेळवी लेवायो हतो अने टैंकर ना पाछळना भागे आग पहोंचे ते पहला काबू मेळवी लेता मोटी घटना टळता लोकोए राहतना श्वास लीधा हता। સમાચારોમાં ફરી સમય છે નાનકડા વિરામનો, વિરામ બાદ આપ જોઈ શકશો। દાદરા નગર હવેલી પોલીસે સોના ચાંદીની દુકાનમાં ચોરી કરનાર ત્રણ આરોપીઓની કરી ધરપકડ। શ્રી ઘાટકોપર સ્વીટ એન્ડ ફરસાન માર્ટ। સ્વીટ્સ એન્ડ નમકીન, ડેરી પ્રોડક્ટ, બેકરી પ્રોડક્ટ, ડ્રાય ફ્રૂટ્સ પ્રોડક્ટ, સ્નેક્સ પ્રોડક્ટ, અવર સ્પેશિયાલિટી ચોલાફલી, ફાફડા, ગાંઠિયા, ખાજલી, રજવાડી પેંડા, કાઠિયાવાડી પેંડા, મલાઈ મઠો, શ્રીખંડ, કેરીનો રસ, સ્પેશિયલ ડ્રાય કચોરી અને વનેલા ગાંઠિયા। અમારું એડ્રેસ છે 7/12 સાઈ દર્શન કોઓપરેટિંગ હાઉસિંગ સોસાયટી, અપોઝિટ સરગમ સોસાયટી, છરવાડા રોડ, GIDC। લક્ષ્મી રેસ્ટોરન્ટ, નૂતન નગર, વાપી, જૂના ફાટક। વેજ ખાના ખજાના, પનીર કી ખ્વાહિશ, મટન આઇટમ્સ, ચિકન કી ખુશ્બુ, એગ એન્ડ ફિશ આઇટમ્સ, સ્ટાર્ટર્સ, રોટી કી સ્વાગત, બેવરેજીસ, રાઈસ કી બહાર। ઓર્ડર નાઉ Zomato, Swiggy, Send Me। Contact number 9426934333। વાપી માં સસ્તી અને સુંદર કાપડની દુકાન એટલે વેડિંગ બેલ્સ અને ઇન્દ્રપ્રસ્થ એન્ટરપ્રાઇઝ। અમારે ત્યાં લગ્ન પ્રસંગની તમામ કપડાઓની ખરીદી વ્યાજબી ભાવે અને નવીનતમ વેરાઈટીઓ, દુલ્હન લહેંગા, ચનિયા ચોળી, સાડી, સરારા, ઘરારા, ક્રોપ ટોપ, કુર્તી, જીન્સ તથા દરેક પ્રકારની કપડાની વેરાયટીઓ મળી રહેશે। અમારી દુકાનમાં સસ્તી અને ક્વોલિટીવાળી વેરાયટીઓ મળશે। બીજા કોઈ દુકાનોમાં તમને ડ્રેસના ફોટા પાડવા લેતા નથી, પરંતુ અમારી દુકાનમાં તમે ફોટા લઈ શકો છો। બીજાની દુકાનો સાથે કમ્પેર કરીને અમારે ત્યાંથી એકવાર ખરીદી જરૂરથી કરશો। અમારું એડ્રેસ છે શોપ નંબર 3 એન્ડ 4, હવેલી આર્કેડ, સ્ટેશન રોડ, ગીતાનગર, વાપી ઈસ્ટ।
भरबपोरे त्रण बाइक सवारोए बंदूकनी अणीए लूट चलावी हती। लूटना त्रणे आरोपीनी धरपकड़ करवा दादरा नगर हवेली पोलीस सफल रही छे अने साथे गुनामां वपरायेल बाइक पण जप्त करवामां आवी छे। प्राप्त विगत अनुसार फरियादी महावीर रमेशभाई चौहान रहेवासी सेलवास जे आभूषण ज्वेलर क्षितिज रेसिडेंसी आमली जेमां नौकरी करतो हतो गत 23 नवंबर ना रोज त्रण अजाण्या व्यक्ति बाइक पर आव्या हता जेमांथी एक बाहर बाइक पर बैठो हतो अने बे व्यक्ति मास्क पहेरी दुकानमां प्रवेश्या हता जेमांथी एके बंदूक बतावी 40 ग्राम सोनाना दागीना ने रोकड रकम लूटवानी धमकी आपी हती जेमां 16,000 ना चांदीना दागीना सहित कुल 2,30,000 नो मुद्दा माल लई बाहर उभेल बाइक सवार साथे फरार थई गया हता। आ घटना अंगेनी फरियाद सेलवास पोलीसे आईपीसी 392-120B 411 अने आरडब्ल्यू सेक्शन 325-27 ऑफ आर्म्स एक्ट 1959 मुजब गुनो नोंधी आगळनी तपास हाथ धरी हती। गुनानी गंभीरता जोता एसपी श्री राजेंद्र प्रसाद मीनाए घटनास्थळनी मुलाकात लीधी हती अने एसडीपीओ श्री सिद्धार्थ जैनना नेतृत्वमां क्राइम ब्रांच अने पोलीसनी अलग अलग टीम बनावी पीएसआई श्री शशिकुमार सिंहने सोंपवामां आवी हती। तपास दरमियान गुप्त माहिती अनुसार जाणवा मळेल के आरोपीओ फरार थई गया हता। वधु तपास करता तेओने एक दोस्त मोहम्मद रफीक खान के मास्टर माइंड हतो जे चोरीना सोना चांदीना दागीना वेचवामां पण मदद करतो हतो। मोहम्मद रफीक खान उमर वर्ष 27 रहेवासी डूंगरी फळिया वापी जेने 30 नवंबरना रोज 15,000 रूपया रोकड अने एनी पासेथी नंबर वगरनी हीरो स्प्लेन्डर बाइक जप्त करवामां आवी हती। त्यारबाद आभूषण प्राप्त करनार इमरान उर्फ लल्ला मोहम्मद जमा खान उमर वर्ष 34 रहेवासी अंधेरी मुंबई अने धर्माराम बद्दाजी कलोर उमर वर्ष 59 रहेवासी कुर्ला मुंबई जेओनी 3 डिसेम्बर 2022ना रोज धरपकड़ करवामां आवी अने तेओ पासेथी सोना चांदीना दागीनानी ओळख करी लेवामां आवी हती। आत्रेने लूट करनार आरोपीओनी पण ओळख थई गई छे अने तेओनी पण जल्दीथी जल्दी धरपकड़नी कार्यवाही करवामां आवशे। 23/11/2022 को दोपहर का टाइम के हमको एक मैसेज मिला आमली फुवारा और तिरुपति बालाजी मंदिर के बीच में एक ऑपरेशन टवेस है ऑपरेशन रेजिडेंसी उसमें एक आभूषण ज्वेलर्स करके सोना चांदी का दुकान है। तो उस दुकान में किसी ने बंदूक दिखा के चोरी करके लूट कर चला गया ऐसा मैसेज मिला। जैसे वारदात की मैसेज मिलते ही हम पूरा उधर पहुंच गया। मेहरबान एसपी साहब भी जगह पे आ गया और पूछताछ में यह पता चल गया कि उस दिन दोपहर को दो आदमी पिस्तौल लगे दुकान के अंदर पहुंचा और पिस्तौल उसको डरा धमका के सोना और कैश और चांदी मिला के करीब 2,30,000 रुपये का लूट कर दिया। और एक उसका एक सपोर्टर एक दूसरा बाहर भी खड़ा था। बाद में वारदात के बाद तीनों लोग मिलकर एक बाइक पर
भाग गया। उसके बाद मेहरबान एसपी साहब का आदेश मुझे पुलिस स्टेशन का स्टाफ, क्राइम ब्रांच का स्टाफ और स्पेशल ब्रांच का स्टाफ मिला के अलग अलग टीम बना दिया। उस दिन से सीसीटीवी फुटेज वगैरह, मोबाइल रिकॉर्डिंग वगैरह चेक करना चालू कर दिया। और जैसे काम बढ़ते गए, हमको ये सीक्रेट इन्फॉर्मेशन ये तीनों आरोपी के बारे में मिल गया और ये पता चला कि ये तीनों क्राइम करके तुरंत चला गया। उसके बाद एक मोहम्मद रफीक खान जो 27 साल का है, डुंगरी फिले वापिक है, उसके बारे में पता चला कि यही आदमी इसका मेन पीछे का मास्टरमाइंड है और इस आदमी ने मुंबई में सोना चांदी बिकवाया भी पता चल गया। तो इसको हमने ढूंढ के 30/11/2022 को उसको अरेस्ट भी कर दिया, उसने गुना कबूलत कर दिया। उसके पास से 16,000 रुपये कैश चोरी हुआ, उसमें से 15,000 ये भी हमने रिकवरी कर दिया, प्लस जो चोरी में जो हीरो स्प्लेंडर जो बगैर नंबर का यूज़ किया था वो भी हमने उसके पास से रिकवर कर दिया। बाद में उसको लेके मुंबई गया और मुंबई में जो सोना चांदी खरीदने वाला है, एक है इमरान उर्फे लल्ला मोहम्मद जमा खान, 34 ईयर्स है, अंधेरी इश्क रहने वाला है मुंबई। दूसरा है धर्मराम बद्दाजी कालोर, 59 ईयर्स, कुरला मुंबई का। इन लोगों से पूछताछ करने पर उसने कबूल कर दिया कि हमने ये रफीक खान से पास से सोना चांदी खरीदा है। तो उसके पास से हमने 1,63,000 का गोल्ड रिकवर कर दिया और 7,000 का चांदी भी रिकवर कर दिया। टोटल 2,30,000 रुपये का चोरी हुआ था, उसमें से हमने टोटल 1,85,000 का रिकवर कर दिया और तीनों को अरेस्ट करके आगे का कार्यवाही कर रहे। और ये जो तीनों लूट करने के लिए आया हुआ है उसके बारे में स्पेसिफिक इन्फॉर्मेशन मिला है, उसको जल्द से जल्द ढूंढने का कोशिश। इस केस में हमको कामयाबी मिला, इसमें मेहरबान एसपी साहब का और श्री सिद्धार्थ जैन साहब एसडीपी साहब का हर टाइम निगरानी रहता था, उसका सुपरविजन के साथ हमने काम करके आज कामयाबी मिला है। वलसाड ना आजाद चौक विस्तार में अंतरराष्ट्रीय हिंदू परिषद और राष्ट्रीय बजरंग दल द्वारा कार सेवकों ने श्रद्धांजलि आपवामां आवी। વલસાડના આઝાદ ચોક વિસ્તારમાં આજરોજ આંતરરાષ્ટ્રીય હિન્દુ પરિષદ અને રાષ્ટ્રીય બજરંગ દળ દ્વારા કારસેવકોને શ્રદ્ધાંજલિ આપવામાં આવી હતી। આજના દિવસે બાબરી મસ્જિદની ઘટના બાદ ગોધરા કાંડની ઘટના બની હતી, જેને લઈને વલસાડ જિલ્લા રાષ્ટ્રીય બજરંગ દળ અને આંતરરાષ્ટ્રીય વિશ્વ હિન્દુ પરિષદ દ્વારા કારસેવકોને શ્રદ્ધાંજલિ આપવાનો કાર્યક્રમ યોજવામાં આવ્યો હતો। આઝાદ ચોક વિસ્તારમાં આ કાર્યક્રમ યોજવામાં આવ્યો હતો, જ્યાં જય શ્રી રામના નારાની સાથે દીવો પ્રગટાવી કારસેવકોને શ્રદ્ધાંજલિ પાઠવવામાં આવી। समाचार पूरा करता पहला एक नजर आज ना मुख्य समाचारों पर। गोयमा गामे पावर प्रोजेक्ट वाली जगह माथी नरकंकाल मळी आवता चकचार। पोलिस विभागे 5 सप्टेम्बर 2022 थी शिक्षक दिवस थी स्पर्श की पाठशाला शुरू करी। उदवाड़ा रेलवे फाटक पासे केमिकल भरेल टैंकर में वहली सवारे आग लागता दौड़धाम। दादरा नगर हवेली पुलिस सोना चांदी की दुकान में चोरी करना 3 आरोपियों ने करी धरपकड़। तो आ था अत्यार सुधीना समाचारों, जोता रहो सिटी न्यूज। नमस्कार।